वालेकुम दोस्तों, कराची 23 लाइव में आप लोगों के साथ हम दोबारा हाजिर हुए हैं मेरे कैमरामैन जाकिर के साथ अब्दुल खालिक। तो दोस्तों आज हम स्टार्ट करने जा रहे हैं। एक छोटा बच्चा है जो उससे पूछने जा रहे हैं कि मौसम में आपको क्या अच्छा लगता है कि कितनी गर्मी। आज हम उससे बच्चे से बात करेंगे। अस्सलाम वालेकुम। छा नालो आदा अरसलान, तव्हां के मौसम में छा सुठो लगदो आहे? सर्दी। हाणे केतिरे ॾींहंनि खां बारिश नथी पवे? अच्छा बारिश थिए, चलो सुठी ॻाल्हि आहे, बारिश थिए, अॻिते हलंदा आहियूं अदा असां। अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हां ॾिसंदा पियो कराची 23 लाइव। त अॼु असां जीअं मुंहिंजे कैमरामैन ज़ाकिर सां मां या अब्दुल खालिक, त मां अॼु छोकिरे खां सवाल पुछंदुसि। हिकिड़ो नंढो मुंहिंजो भांजो आहे, मां उन खां सवाल पुछंदुसि त ॾींदासीं उन जो जवाबु छा आहे। त वीडियो खे कंदा आहियूं इस टाइम स्टार्ट। त असां हिकिड़ो ॿीहर जेको आहे हिकिड़ो टॉपिक स्टार्ट कयो आहे, 2-3 ॾींहं थी विया आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा क्या नाला ही? अयान। अयान, मौसम कहिड़ी भली हुजे? सर्दी। सर्दी? हाँ, अदे जो सवाल है सर्दी भली हुजे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हां ॾिसंदा पिया कराची 23 लाइव। त अॼु मां हिकिड़े नंढे छोकिरे को पुछंदुसि त तव्हांखे मौसम में छा सुठो लॻंदो आहे। त अचो था अॼु उन सां ॻाल्हायूं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा क्या नाला ही? तबारक। मौसम कहिड़ी भली है? सर्दी। सर्दी भली है? हाँ सर्दी भली है अदा। अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हां ॾिसंदा पिया कराची 23 लाइव। त जीअं तव्हां मुंहिंजे कैमरामैन ज़ाकिर सां गॾु मां आहियां अब्दुल खालिक। त मां अॼु हिकिड़े नंढे छोकिरे को सवाल पुछंदुसि त तव्हांखे मौसम में छा सुठो लॻंदो आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। छा नालो आहे? यासिर अब्बास। तव्हांखे मौसम में छा सुठो लॻंदो आहे? सर्दी। सर्दी? बारिश अचे? हाँ। चलो बारिश अचे, अॻिते हलंदा आहियूं। अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हां ॾिसंदा पिया कराची 23 लाइव। जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असां मौसम जे बारे में अपडेट वठंदा हूंदा आहियूं। मुंहिंजो कैमरामैन ज़ाकिर सां गॾु मां आहियां अब्दुल खालिक। त चलो वीडियो खे कंदा आहियूं अॼु स्टार्ट। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा क्या नाला है? मौसम कहिड़ी भली है? सर्दी। सर्दी भली है? कितने ॾींहंनि खां बारिश नहीं थी पई? कोडी थी गई। चलो अदा खोड़ ॾींहं थी गई बारिश नहीं थी पई, अॻिते हलंदे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हां ॾिसंदा पिया कराची 23 लाइव। त जीअं अॼु मां हिकिड़े नंढे ॿार को जेको आहे हिकिड़ो सवाल करणु चाहींदुसि, त ॾिसंदासीं उनजो जवाबु छा ईंदो आहे। ऐं मुंहिंजे कैमरामैन सां गॾु मां आहियां अब्दुल खालिक। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। क्या नाला ही? मोहम्मद। कुरैन, मौसम केड़ी भली है? सर्दी। सर्दी? हुणे क्या बारिश कितने ॾींहं नहीं थी पई? 4 महीने थी गए। हलो सही, 4 महीने थी गए, अॻिते हलंदा आहियूं अदा। अस्सलाम वालेकुम, तव्हां ॾिसंदा पिया कराची 23 लाइव। जीअं त मुंहिंजे कैमरामैन सां गॾु ज़ाकिर सां गॾु मां आहियां अब्दुल खालिक। त अॼु पुछंदा आहियूं इंटरव्यू। अस्सलाम वालेकुम। अदा क्या नाला ही? उमर, मौसम में क्या भला है? सर्दी? कितने ॾींहं बारिश नहीं पवंदी पई? 4-5 महीने थी गए। चलो अदा अॻिते हलंदे थे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हां ॾिसंदा पिया कराची 23 लाइव। त अॼु पुछंदा आहियूं हिकिड़े छोकिरे को। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा क्या नाला ही? मोहम्मद के मौसम केड़ी भली है? सर्दी। बारिशां घणे ॾींहं नहीं थी पिया? 4 महीने थी गए। 4 महीने थी गए। चलो ठीक है।